भाव जगाओ अपन अगल म बगल म कि छत्तीसगढ़ी हमर चिन्हारी है, गोंडी हमर चिन्हारी है, कुड़ुख हमर चिन्हारी है। ये भाषा स्थापित होना चाहिए, एमा पढ़ाई लिखाई होना चाहिए, सब विषय के पढ़ाई लिखाई होना चाहिए, एक भाषा के रूप में नहीं। एक भाषा माध्यम अलग होथे और भाषा विषय अलग होथे। ये अंतर ल सब ल समझना पड़ही, सब झन समझो, यही मोर निवेदन है। ये निवेदन सिर्फ एक नंदकिशोर शुक्ल के नहीं है, ये निवेदन जेन हे पूरा छत्तीसगढ़ी भाषी लोगन मन के है। ये पीड़ा सिर्फ नंदकिशोर शुक्ल जी के नहीं है, ये पीड़ा जेन हे वो करोड़ों करोड़ छत्तीसगढ़ी मनखे मन के हे, जेन छत्तीसगढ़ी भाषा बर जेन हे लड़त हे, जूझत हे, जेन चिल्ला चिल्ला के कहत हे कि छत्तीसगढ़ी राज जेन बने हे, वो राज म हमार चिन्हारी कहाँ हे। हमन जेन हे गोठ बात करके एकर हर तकनीकी पहलू ला जेन हे जाने और समझे के कोशिश करेन। हमन ये जाने के कोशिश करे हन कि नंदकिशोर शुक्ल जी के आज जेन कामकाज हे, ओखर कतका असर समाज म हे। ये बात तो सच हे कि जेन वो बात कहत हे कि अभी भी हमार छत्तीसगढ़िया समाज जेन हे अपन चिन्हारी, अपन अस्मिता, अपन भाषा ले लेके जागे नहीं हे। जाग गे रहितिस तो बात कुछ अउ होतिस। और ये बात भी ओतके सच हे कि छत्तीसगढ़ी नारा के भाषा हे, छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़िया मन के सहारा के भाषा हे, छत्तीसगढ़ी राजनेता मन बर भाषण के भाषा हे, छत्तीसगढ़ी राजनेता मन बर जेन हे विज्ञापन के भाषण हे, और छत्तीसगढ़ी जेन राजनेता मन लगथे कि ओखर शासन के भाषा हे, लेकिन वो शासन में अभी भी लागू नहीं हो पाए हे। छत्तीसगढ़ी के उपयोग हर जगह होवत हे। चुनाव के बेरा म तो छत्तीसगढ़ी म कूद कूद के भाषण दिए जाथे, लेकिन चुनाव के बाद, सत्ता में आए के बाद सरकार छत्तीसगढ़ी ला कैसे भुला जाथे? और ये सवाल के जवाब जेन हे नंदकिशोर शुक्ल जी से पूरा करोड़ों करोड़ छत्तीसगढ़ के मनखे जानना चाहत हे। उम्मीद कर सकत हन, उम्मीद से ज़्यादा तो कुछ है भी नहीं। उम्मीद ही कर सकत हन कि जेन हे छत्तीसगढ़िया गौरव जागही छत्तीसगढ़ी समाज के भीतर म, अपन महतारी अस्मिता ले लेके, भाषा ले लेके। अब वो सरकार भी, वो पक्ष विपक्ष के लोगन भी, जिखर चिन्हारी ही उखर भाषा है, कि वो छत्तीसगढ़ी ला जल्दी से जल्दी सरकारी कामकाज में लागू करही और पढ़ाई लिखाई के माध्यम बनाही, ताकि हम तो नहीं पढ़ेन अपन महतारी भाषा म, लेकिन हमार अवइया पीढ़ी महतारी भाषा म शिक्षा दीक्षा ले सके।